हर हर महादेव। मैया भवानी की जय। माता गौरी की जय। तो प्रेम से बोली गुरु बहिना गुरु भाई सब। गौरी पुत्र गणेश की जय। शिव शंकर भोलेनाथ की जय। तो ए गुरु बहिना गुरु भाई सब, जो कहल जाला कि गरीबी बहुत खराब चीज होला, लेकिन कब केकरा नसीब में गरीबी होखे केहू ना जान सकेला। कब राजा से रंक हो जा रंक से राजा, इहो केहू ना बता सकेला। आज हम यही बात पे जो कथा हम कहे जातनी, यही गरीबी से जुड़ल वाला कथा बाटे। एक कथा के आप लोग पूरा अंत तक सुनम और समझ के कमेंट बॉक्स में हर हर महादेव लिखकर जरूर बताएं। अगर हमार कथा आप लोगन के पसंद आवे तो चैनल के लाइक और सब्सक्राइब करके ज्यादा से ज्यादा शेयर जरूर करम। और कमेंट बॉक्स में आप लोग जो कथा सुनम ओकरे बारे में जरूर आप लोग बताएं। जब हम कमेंट पढ़े नहीं तो हमके बहुत अच्छा लागेला कि हमार गुरु बहिना गुरु भाई सब जो पढ़ तनी सुना तनी हमके भेजा तनी कमेंट में, बहुत अच्छा लागेला हमके पढ़ के। तो ये गुरु बहिना यही तरह कहल जाला कि गरीबी केहू ना जान सकेला कब केकरा सर पे आ जा। आ कुछ लोग होने कि जो रोड पे बाने उते जन्मजात, मतलब उनके घर में अगर एक को बच्चा भी होता है, औलाद भी होता, तो जन्मजात एकदम गरीबी के जीवन जिए के पड़ता। लेकिन कहल जाला कि कुछ लोग अपने से का मतलब भगवान के कि कहाँ से बिगड़ले रहेला लोग कि उ लोग के गरीबी लिखा जाला। तो वही तरह एक रहने की जौन ठेला चलावत रहने, एक रहने ठेला चलावत रहने, उनका परिवार रहल, यानी कि उनका शादी भइल रहल, बीवी बच्चे रहने और 2 गो लइके रहने, उनका मेहरारू रहने। उ ठेला वाला परिवार वाला रहने, लेकिन अपने परिवार के पालन पोषण अच्छा से ना कर पावे। बहुत गरीबी से उनका जिंदगी चलत रहल, बहुत दिक्कत से। लेकिन उनका जो मेहरारू रहली वो शिव शंकर भोलेनाथ के भक्त रहली, पूजा पाठ करें, हमेशा 1 लोटा जल चढ़ावें, हमेशा ओम नमः शिवाय वो रटल करें। लेकिन तब भी भगवान उनका ना सुनने। कब सुनले बाने ये कथा के आप लोगन के अंत में ही पता चली। तो यही से कहो तनी कि कथा के आप लोग पूरा अंत तक जरूर सुनम गुरु बहिना गुरु भाई सब। वो जो ठेला वाला रहने, उनका एक समय के जो खाना कहल जाला वो खाना ना मिल पावे। उनके कहीं एने उने से उनका मेहरारू मांग के ले आवे तो खाना चले। और जब ठेला चलावे जा तो ठेला पे कभी काम मिले तो कभी ना मिले, कभी सामान ढोए के मिल जा कभी ना मिले। बहुत परेशानी से जिंदगी कटत रहा। एक दिन उनका मेहरारू कहली कि ऐसन बात बाटे, रउआ यहाँ से कहीं शहर में चल जाए, वहाँ जाके ठेला चलाएं तो बहुत बढ़िया, वहाँ आपके पैसा मिली। गांव में तो केहू काम काज ना मिलेला जल्दी से, केहू के ना मिल पावेला। यही से आप भी चल जाएं, शहर में रहम, ठेला चलाएं तो बहुत बढ़िया पैसा मिली। बेचारा ये सोच के समझ के चल गई ना, कहने की चला शहर में ही जाएं, ठेला चलाएं, मुहवा देखो। बेचारा चल गई ने अपने मेहरारू के बात के सुन के। उनका मन में एक तरह से डर भी बनल रहे कि अगर हम कमाईम ना तो हमारे लइके बच्चे का खाइए, हमारे मेहरारू परिवार जे बाटे के खाई, कैसे खाइए, सब उनका जीवन कैसे बीती। बेचारा अपने पेट काट के 2 वक्त के जौन उनका खाना मिले वो अपने बाल बच्चन के खिया दे। अब जब चल गई बाने शहर में ठेला चलावे, तो वहाँ जाके जब ठेला चलावा तने तो जब यहाँ दुकानी पे जा पूछे कि कोनो सामान बा यहाँ से वहाँ पहुँचावे के, ना नहीं खे, काहे कि उनका जौन गरीबी रहल और जौन पोशाक रहल कपड़ा लत्ता बहुत एकदम फटल फूटल, एकदम भिखारियों से 72 हो गए। यही सुन के कहीं उनके काम काज ना मिले, 1 महीना ले रहने, लेकिन कहीं उनके ठेला चलावले से 2 रुपया भी कमाना पौले रहने। धीरे धीरे 2-4 दिन बीतल रहल, महीना दिन में कैसो 4-5 रुपया जुटौले रहने। और वही दिन 1 महीना बीतले के बाद से सोचने कि चलो ये जौन 5 गो रुपया बाटे यही के लेके हम चल
चलत तनी घरे। ई जौन 5 गो सिक्का मिलल बा यही के लेके हम चलत तनी घरे। और यही 5 गो सिक्का में से हमन के आराम से 1-2 महीना खा लेवल जाई। उ गरीबी के समय रहल कि जौन पहले के समय में गुरु बहिना गुरु भाई रहल, बहुत पुराना उनकर समय में कि जौन कहल जाला कि 1 रुपया में बहुत सारा सामान मिल जा, लेकिन उनके लगे 5 रुपया जुटल रहल तो उनके लगे बहुत ढेर उनके जैसे मालूम होखे। तो ये गुरु बहिना गुरु भाई सब आज के समय में 5 रुपया कोनो गली के नहीं खे, लेकिन पहले के समय में 5 गो रुपया बहुत बड़ा बात ही रहल है। वो बेचारा कैसे 1 महीना में 5 गो रुपया ठेला वाला कमैले रहने, लेके जात रहने। भगवान शिव शंकर भोलेनाथ उनका परीक्षा लेवे खातिर एक जगह एक ऋषि बाबा के भेष में आके खड़ा हो गई ने और लगने धीरे धीरे रास्ता में चले। अब ई घरे जात के गाँव में जात के समय देखा तने ठेला वाला तो कह तने कि ये बूढ़ा बाबा कहाँ रहुआ जाई, कहाँ जाए के बाटे, चली हम आपके छोड़ देम। तो कहत का बाने कि ये बचवा चलम हम बैठ के, लेकिन हमरे लगे 1 रुपया नहीं खे, तो हम कहाँ से तुहके किराया भाड़ा देम। कहने कि हमके किराया भाड़ा न देम, हम जा तनी यही रास्ते अपने गाँव में, तो यही से हम कहत तनी कि चली आपको के कहीं रास्ता में जहाँ आपको हम छोड़ी देम। तो कहने उ ठीक बाटे चलत तनी। अब जानी कि गुरु बहिना सब की बैठ गइल बानी जो ऋषि बाबा रहनी। अब ओकरे बाद का भइल बा कि कुछ दूर आगे गइल बा लोग, और आगे गइला के बाद से जौन ठेला वाला बाने कहत तने कि ये ऋषि महाराज, ये गुरु महाराज अब कुछ हमके कहानी कथा सुनाई कि जैसे रास्ता कटे और हम घरे पहुंच जाई और आपो अपने रास्ता में जहाँ जाए के बाटे जग आपो अपने घरे पहुंच जाई। कहत का बाने ऋषि बाबा कि ये बचवा कथा ते हम सुना दे, लेकिन हमके दक्षिणा चाहे। कहने की आई दादा अब इनके दक्षिणा कहाँ से दी, पकेटे में 5 गो रुपया धैले बानी, अब ओही में से दक्षिणवा लागत देवे पड़ी। कहने की जा का करे के बाटे, ना सुनबा तो न सुनो, दक्षिणा तो के नइखे देवे के तो तू नहीं दो, तुहरे लगे नइखे तो हम कथा भी ना सुनाई। कहने की ना आज हम कथा तो सुनम, काहे कि रास्ता में जो सफर बाटे बहुत लंबा बा, अगर कथा कहानी ना सुनम तो हम कैसे पहुँच पाइम, आनंद ना आई रास्ता में। कहने कि ये बचवा तब हमके 1 रुपया दो, तब हम तो के कथा सुनावतनी। तो कहले बाने ठेला वाला कि ठीक बा हम 1 रुपया देतनी। 1 रुपया देहले बाने ठेला वाला, और ऋषि महाराज 1 रुपया लेके कथा का कहतनी। ध्यान से सुनम गुरु बहिना सब। कहतनी कि जहाँ 10 लोग रहल जाला, जहाँ 10 लोग रहे ने, चाहे कितनो लोग रहे, अगर कोनो बात के कहतने कि हई काम कर तो काम के कह देवे के चाही। जहाँ 10 लोग मिल के कहे कि हई काम के कह द तो काम के कह देवे के चाही, ओके नाही नाही करे के चाही, मतलब नाही नहीं करे के चाही। तो उ कहने कि ठीक बाटे। फिर कहतने कि देखो कथा समाप्त हो गए, अब कोनो कथा नहीं खे, इतने रहल है। कहने अरे ई कवन कथा, ठेला वाला के अब आश्चर्य हो गए कि ई कवन कथा कि 1 लाइनिये में कथा समाप्त हो गए। कहने कि ना अब ऐसे हम आगे कथा ना कहो। अब लगने गुरु बाबा जन ऋषि बाबा रहने लगने, अब वो कहे ना अब हम कथा ना कहो, 1 रुपया देहला हवा तो 1 कथा सुनौनी है। तू कहता न ठेला वाला अरे मर्दे तू कैसन कथा सुनौला हवा, तो कहता न कि इतने कथवे रहल है। कहता न ठीक बा, फिर 1 रुपया देहने। कहने है लो 1 रुपया, चल तू खूब बढ़िया कथा सुनावा कि जैसे सफर कटी जा, लंबा रास्ता बाटे कैसे कटी। तो कहतने ठीक बा। तब ओकरे बाद का कहतने ऋषि बाबा कि जहाँ
मतलब 10 जने नहाए जाने गंगा जी में। मतलब सब लोग जाला जब गंगा जी में नहाए, तो तू जब जइया नहाए तो तू गंगा जी के तीरे छोड़ के, यानी कि गंगा जी के घाट छोड़ के तू जइया मरघटिया के, जहाँ लाशी ओसी जड़ावल जाला उहवा जाके तू नहैया। तो ऊ कहने अरे ई काहे के। अब उ ठेला वाला समझ ना पावे बात के, कहता ने अरे ई कौन कथा कि इहो कथा लागता समाप्ते हो गया। कहता ने गुरु महाराज की हाँ इहो कथा अभी हमें समाप्त बा कि तू कबो जई ह त गंगा जी के तीरे, यानी कि गंगा जी के घाट छोड़ के तू मरघटिया के घाट पे जइया नहैया। अभी सोचे लगने कि इतने कथाई बाबा बार बार कहतने काहे। फिर कहतने कि देखा बाबा है रास्ता जौन चलतनी बड़ी लंबा सफर बा, अगर आप हमके खूब बढ़िया कथा ना सुनाई तो कैसे रास्ता पार होई। कहतनी कि देखो 2 रुपया देहला व 2 कथा सुनौनी है। कहतन अरे भगवान हम का करी, मन में सोचतने ऊ बेचारा ठेला वाला। तो कहतने कि अब आगे कथा सुन बते गौरी रुपया तो तब सुनाई। अब का भइल बाटे, ऊ साधु महाराज का कहले बाने कि 1 रुपया द तब ना आगे कथा सुनाई। 1 रुपया फिर से उहार पाच के देतने कि चला है 1 रुपया पकड़ आ कथा सुनाव। अब उनके पकटे में कितना 2 रुपया बस बच गल रहल। वो 2 रुपया बचल रहल तो समझी गुरु बहिना कि अब कथा के अंत में आप लोगन के पता चली कि 2 रुपया के का कैले बाने। 1 रुपया जब देले बाने, तीसरा चक्कर में 3 रुपया देत रहने लास्ट में, तो ओकरे बाद से जौन साधु महाराज रहने का कहतने कथा में कि देखो कैसनो बात रहे दिल के, लेकिन कोनो मेहरारू के सुंदरता के देख के ना बतावे के चाहिए। अगर तुहार मेहरारू कितना सुंदर रहे, बनल ठनल रहे, लेकिन तो से कोनो दिल के बात पूछे तो तू कबो कोनो मेहरारू से न कहिया। कहने अरे भगवान ये फिला तो कथवा यहाँ समाप्त कर देने, काहे कि ऐसे जो साधु महाराज रहने ये ऐसे ऐसे कथा कहे तू समझ जाए कि लाता कथवा अकेले मिलकर समाप्त हो जाता। अब 3 गो कथा सुनावले के बाद जौन साधु महाराज रहने कहने ऐसन बात बाटे कि 3 गो रुपया देहले बारा, 3 गो कथा सुनौनी। आ देख रास्तवा में हो जहाँ पुलवा दिखाई देता वहाँ में हम उतरम और हमें तू हमके छोड़ दिया। कहने ठीक बा। अब गईने वही पुल के लगे कहतने अभी हमें रोक द। अब वो सोचत न ठेला वाला कि अनहार दुनहार बाटे है, रास्ता में कहीं दिखाई नहीं देता, यही वाला से जड़ावल जाला, हमें काहे कहतन इनका घरवा कहाँ बाटे। कहतने कि साधु बाबा राउर घर कहाँ बाटे, हैला से जड़ता हो नहीं थी बाटे, कुछ दिखाई देते नहीं खे कि हमके समझे में नहीं खे कि आपके घर कहाँ बा। तो कहतने कि तू चिंता मत कर, अपन रास्ता पकड़ा घरे जा और हमारी ये घर हवे, तू समझबा नहीं। कह के साधु महाराज वहाँ में उतर के गई नी 10 कदम के आगे जात के भोले बाबा अपने दृश्य में, यानी कि अपने रूप में आके वहाँ से अंतर ध्यान हो गई नी। अभी ठेला वाला वहाँ से चला तने रास्ता में, आ जैसे कुछ दूर आगे आवा तने तो देखा तने का अब यहाँ शंकर भगवान खेला रचले बाने इनका परीक्षा लेवे के कि आगे आवा तने तो देखा तने 10 लोग के खड़ा थे। कौन चलो देखी का यहाँ होता, कौन ला तो कुछ भइल बाटे। गइल बाने ठेला वाला वहाँ देखा तने कि अरे इ तो एगो मेहरारू बाटी जवन कि मतलब ई हवा बेहोश पड़ल बाड़ी और इतना सामान ले ले बाड़ी, पैसा कौड़ी है कि का हवे अब समझ ना पावे लोग कि हे थियम का बनले बाड़ी गठरिया में। तो सब लोग कहे लगन कि का आ गई ना ठेला वाला आ गई ना, ठेला वाला के चढ़ा देवल जाई जाइए फूक दिए। आई देखा उ कहे कि जौन मेहरारू गिरल रहली उ एकदम गरीब रहली बेचारी, रास्ता में भिखारी रहली, एकदम भीख मांगत रहली। आ भिखिए मांगत मांगत बेचारी बेहोश हो गई रहली, वह गिरल रहली रास्ता में। तो हमें जब ठेला वाला उ देखले बाने तो गइल बाने देखे। अब उनकर बात याद आ गल साधु महाराज के, कहले रहने कि जहाँ 10 लोग कहे कि है काम के कह दिया तो काम के करिए दियो। अब कहने ई प्यार से कि एकदम कि भैया जी कि हई जौन लाशी बाटे हमरे ठेला पे चढ़ा दी, हम लेके जातनी, हम इनके एकदम
अच्छा से इनकर जौन इथी बाटे हम कह ध देम, जला उला देम, फूक उक देम, और जौन इनकर इत काम काज बाटे अपने हिसाब से कह देम कि त लावारिस वाली चल रही हम कह देम। अब उ लोग सोचल कि जो उ बाने की चला उ तो कह दिए। अब वो बेचारी के उठा के ध देवा लोग ठेला पे, उ लेके गई ना ठेला वाला मरघटिया पे, जहाँ पे साधु महाराज के छोड़ले रहना हमें गई ने वही रास्ता में। अब सोचता ने कि उनका घरवा ती हमें रहल है। फिर सोचने कि चल का करे के बा, हमें हम चलता नहीं इनके जला उला फूक उक दी आ जला उला के चलता नहीं कि यही गंगा जी के तीरे नहा ले। अब जैसे उनके उतारा तने लाश के, उनके यानी कि जौन भिखारी रहली उनका लाश के उतरने लेके गई ने चिता पे सुतावने, और सुतावले के बाद से देखा तने कि जौन गठरिया बाटे वो गठरिया के धीरे से खोल के देखा तने कि देखी के उ देखे ने। अब धीरे से देखा तने तो देखा तने ढेर सारा पैसा बाटे ओमे। अब का कैले बाने वो गठरी के किनारे ध के उनका जौन चिता रहल आग लगा देहने, और आग लगा के गइल बाने। फिर सोचतने कि वो हमके कहले रहने तू गंगा जी के घाट छोड़ के मरघटिये पे नहैया। अब उनके ई मन में याद पड़ल बा कि चला हम लाश लौले बानी तो यहाँ नहाए के चाही। तो गइल बाने नहाइले बाने, नहा के वहाँ से निकलल बाने। अब उनके मन में ई भइल बा कि चला यहाँ से निकल चलल जा। अब यहाँ से निकल चलल जा, घरे के लिए निकल गइल बाने। ठेला पे बैठ के ठेला चलावत जाता ने जौन 2 रुपया रहल गंगा जी में दान हो गइल। काहे कि गंगा जी में उ उनका पॉकेट से पैसा गिर गइल बा, काहे कि कपड़ा सहित बेचारा नहाए गइल। अब वो 2 रुपया हुए गंगा जी के घाट में यानी कि गंगा जी में दान हो गइल, गिर गइल। अब वहाँ से निकलता ने और अपन 2 रुपया खोजता ने। पॉकेट में हाथ जब डले बन तो 2 रुपया नाई बाप सोचत ने घरे जाएम तो हमर मौगियो मारी, लइको बच्चे उपासल बाने, कैसे का करी। 2 रुपया खोजे खातिर गइल बाने वही गंगा जी के तीरे। और जब तीरे जाता ने घाटे पे तो देखता ने कि मरघटिया के लगे जहाँ चिता जलत रहल, कहता ने कि देखा नहीं हमें हई जौन गठरिया रहल है गठरिया खमी हमें भुला गइल बानी। चलो उ तो 2 रुपया गइले है गठरिया में तो ढेर सारा पैसा बा के लेके चलता नहीं के कहते हमें भुला गइल रहनी है। अब वहाँ से लेके गठरी के निकलल बाने अब खुशी मन से कि 2 रुपया बिलाइल तो बिलाइल का, लेकिन इतना सारा पैसा हमके मिल गइल बाटे। अब का भइल बा कि वहाँ से ठेला वाला गठरी लेके चलल बाने। चलत चलत अपने घरे जब पहुँच गइल बाने तो मेहरारू गेट खोलले बाड़ी या झाड़ू लेके डंडा लेके खड़ा बाने सब कि तू का लेके आइल बड़, कि इतना दिन से उपासल बानी कि 1 महीना से कुछ खैले पियले नहीं बानी के कैसे कैसे चलत रहल है। तो का कैले बाने गठरी के मुँहे पे फेंकले बाने मेहरारू के, आ जाके घर में बैठ गइल बाने। अब पैसा वैसा देख के बेचारी बड़ी खुश भइल बा कि हमार आदमी इतना कमा के ले आइल बाने। तो पूछा तलिका कि पैसा कहाँ से आइल हवे, तो कहता ने कि जहाँ से भी आइल हो के तू अपने काम से मतलब रख। खूब बढ़िया से तैयार उयार हो गइल बाड़ी और बिहान भइले दूसरा दिन कहतली कि ऐसन बाती बाटे आज चले के बा मार्केट करे, जन पैसा ले आइल बानी वही से। कहता ने ठीक बा चल तो के मार्केट का हम सब दुनिया सर करा दी इतना पैसा से। घर दुआर पैसा कौड़ी से जितना थी रहल अपने बाल बच्चन के खाना पीना कपड़ा लत्ता सब कुछ ला देले बाने, तब वो पैसा घटत ना बा बढ़ते जाता। अब का भइल कि अगल बगल के लोग पूछे लगने कि भाई तोरे घर में इतना धन कहाँ से आइल है, कैसे बढ़ल है, कि ठेला चलाए वाला 5 रुपया नहीं मिलत रहल है कमैले से, आ कहाँ से इतना धन आ गइल बा। तो कहत का बाड़ी कि अरे आ गइल बाटे बहुत ढेर सारा कमा के आइल बानी शहर से। तो वो फिर से कहले बा लोग उनका गुरु बहिना लोग कि ना जाई अपने पति से पूछ के आए तो हम को बताएं मिराज की पैसा कहाँ से आइल बा। अब आइल बाड़ी घर अपने पति से पूछत अली कि सुनी ना कि है पैसा कहाँ से ले आईनी है, बड़ी ढेर सारा पैसा बा कि हमन कितना खर्च करते तब वो ही खत्म ना होता। तो कहत का बाने सुनो तो के समझ में ना आवेला कि कहनी है कि अपने काम से काम मतलब रखो, पैसा कहीं से भी आवे। अब
समझौले बाने अपने भाषा में। फिर से गुरु बहिना कहली कि चली ठीक बा। अब वो फिर गइल बाड़ी सखी सलेहर लगे बैठल बाड़ी बिहान भइले। फिर से लोग पूछता हुए बात कि ए सखी पूछनी है, ए गुरु बहिना पूछनी है, तो कहतली कि ना आजो नहीं की बतौले कि पैसा कहाँ से आइल है। ई हम जान तनी कि पैसा जहाँ से भी लाइल बानी अच्छे जगह से ले आइल बानी, और देखबू ने कि हमन के खर्चो करतन तो खत्म नहीं खे हो। अभी राज दे देले बाड़ी अपने घर के। फिर से कहता लो कि ना आज खूब बढ़िया तैयार हो जाइए और जाइए आज फिर से पूछिए। कहली गुरु बहिना कि ठीक बा। आज सब गुरु बहिना के सिखौले पे आइल बाड़ी घरे। फिर से तीसरा चौथा दिन पूछले बाड़ी कि ए जी सुनी ना कि पैसा कहाँ से ले आइल बानी, आजो गईनी इतना सामान खरीद के ले आईनी है, सब कुछ इतना हो गइल, ताकि पैसा कहाँ से आइल है कि हमके इतना पैसा रउआ देता नहीं काम काज करे के, इतना खर्चा करे के। तो कहत का बाने कि सुनो अपन घर के पिछवा हो जौन बगीचा बाटे ने, ओई बगीचा में बरगदे के पेड़ बा। ओई बगैर उ जौन बरगदवा के पेड़वा बा ओही पहिलौनी त पैसा झड़ल है। कहल लोग ठीक बा। अब बरगदे के पेड़े के नीचे गइल बा लोग, यानी कि गुरु बहिना जब कहले बाड़ी कि ठीक बा इहे जाके हम अपने सखी सलेहर से मन में कहतली कि जाके बता दे। अब गइल बाड़ी बता देले बाड़ी, फिर से गइल बाड़ी और जाके अपने सखी सलेहर से बतौले बाड़ी। अब सब गुरु बहिना लोग कहता लोग अपने पति से कि जा न बरगदवा के पेड़वा हिलाव पैसा मिली। अब लोग कहता लोग समझावता लोग अपने पत्नी के कि ना कोनो ऐसा पैसा ना मिलेला, लेकिन कहता लोग कि ना हम देखा गुरु बहिना के पति गइल ना उनकर आदमी हिलौना पैसा देखा ढेर सारा पैसा आइल, खर्चा करतल तब खत्म नहीं खे होत। कहता ने कि अच्छा ठीक बा जाता नहीं। अब सब गुरु बहिना के गइल बा लोग वहाँ पेड़ हिलावता लोग, और जब हिलावल शुरू कइले बा लोग पेड़े पे चढ़ के तो केहू पेड़वे पर से गिर गइल बा, केहू एने गिरल बा केहू ओने गिरल बा, हाथ पैर सबका कहीं ना कहीं टूटल टाटल सब जगह से हो गइल बा। अब सब गिरल बा लोग तो का कहता लोग आई माई आई दादा। अब केहू उठावे तो उठावे के केहू रहबे ना कहीं उठाए वाला, सब जने गिरले बा लोग ते। अभी लोग सोचता लोग कि चलो समय तो हो गइल बा, मतलब कि साँझ हो गइल बा, चलो आज अपने पति के बुला लेवल जा कि 1 महीना हो गइल, 1 महीना से हमें बालो। अभी लोग आई माई आई दादा 1 महीना से करत रह लोग, और सब जने 1 महीना के बाद गइल बा लोग तो देखता लोग कि सबका हाथ पैर केहू के कुछ टूटल बा केहू के कुछ टूटल बा, केहू के दिखाई देता केहू के दिखाइए नहीं के देत, केहू के हाथ पैर उंगली कुछ कमरिए पर से टूट गइल बा, कहीं हाथ पैर उंगलिए टूट गइल बा। सब तरह से सबकर पति दिक्कतिये में बाने। अब सब केहू कहता कि 1 महीना से मन के हमें बानी के केहू खानो पानी नहीं पूछत रहला, तुहन के आके पूछतो नहीं रहला लोग कि इतना नजदीके तो हम मन के रहनी है कि उनकर पति तू वहाँ कमाए गइल रहने हैं। अब वो गुरु भाई कहता न सबके देखो हाई पेड़वा झड़ौनी है तो ये मिलल है, कुछ मिलल नहीं खे। फिर गुरु बहिना अपने सबके ले आइल अपने घरे, कहल लो कि ये गुरु बहिना हमार पति ऐसन हो गइल बाने, गुरु बहिना हमार पति ऐसन हो गइल बाने। अब सब जने कहता लोग कि अपने पति से सही से पूछ कि कैसे मिलल बा इतना धन दौलत। तो कहत ने वो कहत का बड़ी गुरु बहिना कि ठीक बा आज जाके पक्का पूछ के आई। तो कहले का बाने घरे जाके जब पूछत अली गुरु बहिना अपने पति से, तो उनका पति का कहले बाने कि वही बरगद के पेड़ के नीचे शंकर भगवान के फोटो रख के हम उनका कीर्तन भजन भाव कथा सब कहले बानी, तब जाके हमके है पुण्य प्राप्त भइल बा। आ तू तो जनते बालू कि तू इतना पूजा पाठ करेलू, सब विधि विधान जाने लू और हमसे पूछे आवेलू। यही तरह से कह के कहले बाने। अब वो गुरु बहिना जाके सबके कहले बाड़ी, सबकर गुरु भाई उनका पति लोग गइल बा लोग वही बरगद के पेड़ के नीचे भगवान शिव शंकर भोलेनाथ के फोटो रख के भजन कीर्तन कथा भाव सब कहता सुनता लोग। और वहाँ के बस एक बार यही गुरु बहिना के जौन ठेला वाला रहने एक बार कहले बाने कि हे भोलेनाथ जैसे सबका दुख हरले बानी वही तरह से एहू लोग के दुख हर ली, जैसे सबकर ऊपर दया बरसौले बानी वही तरह से एहू लोग के ऊपर दया बरसाई। और जे कथा कहता सुनता हो के ऊपर दया बरसाई। यही तरह से जब 2 गो वचन सुनले बाने भोलेनाथ खुश हो के सबकर हाथ पैर सब कुछ निमन हो गइल बाटे। और हमें
प्रणाम क के सबके घरे आ गइल बाटे। तो ए गुरु बहिना, अगर हमार कथा आप लोगन के पसंद आइल होखे तो चैनल के लाइक और सब्सक्राइब जरूर करो, ज्यादा से ज्यादा शेयर भी।